देखें मार्केट का एकदम लेटेस्ट तरज बा। कोनो लड़की कोनो लड़का से कहत बिया शादी बिया होइला के बाद कि तू कौन काम करत रह। एगो बात कहे अरे भइल खाली राउर चाहल काजी अरे भइल खाली राउर चाहल काजी अरे गलियों पर उठल बाझल काजी भइल खाली राउर चाहल काजी गलियों पर उठल बाझल काजी हो गइल भोरवा अब न कोरवा में हो गइल भोरवा अब न कोरवा में चापी बला ए हो हमारे मदेशिया शिवचंद मदेशिया जी की तरफ से हो गइल भोरवा अब न कोरवा में चापी बला एक लाइन है जितना मोबाइल ले ले बना जाओ हंजन खातिर हो जाओ मन हो जाओ छोड़ दे जा ए हो अरे की दर्द दिया बा कमरिया में दर्द दिया तो कहो ओ गइल भोरवा अब न कोरवा में चापी बला दर्द दिया बा कमरिया में दर्द दिया बा कमरिया में हर दिया अरे छापी बला छापी हम के ढेर सदाई जौन मोहब्बत में रोबाई जौन मोहब्बत में रोबाई जौन बाहर जाइए बोलम करे जब से सताई जौन बोलम करे जब से सताई जौन हमके ढेर सताई जौन मोहब्बत में रोआई जौन बाहर जाइए बोलो करे जब से सताई जौन कहिया गरम थर्मामीटर ले कहिया गरम थर्मामीटर ले नापी बला अरे दर्दिया बा कमरिया में दर्दिया बा कमरिया में हर दिया के अरे छापी बला दर्दिया बा कमरिया में हर दिया के छापी बला छापी बला की कहतिया अरे मिली ना जवाब तब ले दे नहीं घरे दे अरे भले शादी कह के लैला टच नहीं करे दे बना जवाब तब ले दे नहीं घरे दे
अरे कितना दिन ले चलैबा ई वारंटी लिख के दा अरे कितना दिन ले चलैबा ई वारंटी लिख के दा ए राकेश भैया वो लड़की का कहे अरे कमर बस एन से एकदम एकदम मेचियन से कटत कटत कट के अरे अरे कितना कितना दिन ले चलैबा ई वारंटी लिख के दा अरे कमर अरे कि कमर ना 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 ए हो आई आदमी का मोमेंट का कहता ये कहता कि खड़ी बसो मो हमारा गोरिया आके बैठ जा ना भगवा। खड़ी बसो मो हमारा गोरिया ए अरे आजा गोरी आजा गोरी आजा गोरी आके बैठ जा ना भगवा बस ए अरे आजा गोरी आजा गोरी आजा गोरी आके बैठ जा ले चलब ले चलब ले चलब बगसर बिहार गोरिया अरे नहीं हो ले चलब अब हो गए ए हो गई सोमो का बार हाँ हो हमार कब का हो गई हो गई हो गई सोमो का बार हम नहीं सोमो में बैठा उ लड़की कहे अरे चश्मा लगा के है न सोम लगातारा हीरो से न कम लगातारा अरे चश्मा लगा के हैंडसम लगातारा साउथ वाला हीरो से न कम लगातारा अरे तोहरे के अरे तोहरे के दिल हम देहा करे जा तू तो कम लगातारा तोहरे के दिल